मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम्
जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम्
वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।
मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम्
जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम्
वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम्
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।
मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगम्
जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम्
वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुत्तुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिं तावरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।